सुंदर और आबे ताणो हमार प्रल्हाद महाराज, विठ्ठल महाराज सुंदर असे प्रकारे आपणे स्पष्टीकरण करताने आपणे आत्मा बद्दल, ए मरक्या बद्दल समजान दिने। उ तुकडोजी महाराज के नाको, माणूस देहा मज माणूस दया, भीक मागता प्रभू दिसला। मनक्या मनक्यारो काळ न मनक्या मनक्यारो सकाळ करतानी साधू संत के नाके। हा। अरे मनक्या सारू मनक्या झुररे छ। हा। अन मनक्या सारू मनक्या कदररे छ। शाबास। एक मनक्या विद्वान होतो देश चलारो छ। हा। अन एक मनक्या पूरे टांडेन खतम कररो छ। एर सारू तुकडोजी महाराज को, हा। माणूस देहा मज माणूस दया। भीक मागता प्रभू दिसला। एज मनक्याम भगवान छ कलागो, ए मनक्याम से जग छ। हा। पण देखी जना। हानू थोडी लाभत घर बेठे बेठे ना। अरे देखी जना लाभत छ। हा। कोनी ख? हा। जत्ताणू देखस कोनी। वत्ताणू काई दिखायवाळो छे, आपण भोकने रेवाळ छा। आपणे आंकी माई पट्टो छ। हावा। जत्ताणू आपण वो पट्टो काढा कोनी। हा, वत्ताणू कोई आपणे देव कोनी, मनक्या कोनी, केनी काई समजेवाळ कोनी आपण। कोनी ख? हा। संत पुरावा दिने, दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव। चोर आणि साव सारखाची, दिवे निंग बळो र। अरे जेन सारको मनक्या दकातो हुय। हा, वो दीपकेर जोत छ। वो आज खरो भगवान छ। वो सेवा भायार जोत। कारण प्रल्हाद महाराज को, देह पहासी गेलो। माझा मीच देव झालो। अरे तोन देव बणेन काई वेळ छेनी। हा, पण देखणू लागच नी। आसो वागू लागच रे। हा। गली गली ती भगवान छ। हा वा। पण हिंडू लागच। हिंडणू लागच। पण हमार कन उ क्षमता कच छ रे। वेळच छेनी, आब लय बिजी वेगे आपण। हमनेन तो शेजारीरो छोरा आचो दकाय नी। दकाय नी, दकाय। शेजारीरो माटी आचो दकाय नी। हा, हा। एखादी गरीबेर छोरा आंग जारो हुय। हा, तो आंग जाय दानी रे आपण। आवडा कपटी मनेर छा रा आपण। हा। हा, कारण म रातेन विषय लिदो तो। हा। अंगाडी हांगोळी कर, हा। पण हांगोळी कू करीची? हा। ए मनक्या, हा। एक डाव जर हांगोळी कर लिदो। हा, डबल हांगोळीन जायेर गरजच छेनी। कोनी ख? हा। कारण भजन कच मारो। हा। कत राखो तनेन धोईची, कत राखो तनेन धोरोची रे मना। कत राखो तनेन धोईची, कत राखो तनेन धोईची रे। आंकीरो पटो आचो देख। वाह भाई वाह। ईद साधू संतेरो लेख। लेखा। ईद साधू संतेरो लेखा। ईद साधू संतेरो लेखा। कत राखो हेवार करीची रे मना। करतानी आयुष्य कृष्ण, हा, कृष्ण के, हा, आयुष्य कृषी केंद्र कुंभारी, आर्यन धोंडू राठोड येंदूर सामुती 101 रुपया, प्रल्हाद काळूराम चव्हाण भाई येंदूर सामुती 51 रुपयार भेटी, त्याच्या भेटीबद्दल धन्यवाद। ओसे तरा हरिभक्त पारायण तोताराम महाराज नांदुरा येंदूर सामुती 51 रुपया, श्रीमान शेषराव राठोड राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष, तालुका पुसद, राहणार फेटरा येंदूर सामुती, शरद पवार गट येंदूर सामुती 101 रुपयार भेटी मळच, धन्यवाद। मधुकर बंडू पवार येंदूर सामुती 51 रुपयार भेटी मळच, धन्यवाद। कत राखो तनेन धोईची रे। काम क्रोध कत भरो, अवगुणे लाल आतानी फरो। कारण हरिभक्त पारायण बळीराम काका, कुंभारी इंदूर सामुती चालू विषय पर 101 रुपया भेटी, त्याचे भेटीबद्दल धन्यवाद करतानी। अंगाडी तू धोल रे। अंगाडी नरमो गार हो। हा, नरमो गार वेजो। लोभीवंत महाराज। नरमो हो, नरमो। नरमो हो। जयसिंग महाराज। नरमो गार हो। अन रामराव बापूर जर वात के। हा, तो ऊ तो घेरे पर नरमो र। नरमो र। हा, हा। जातेरो एक मुसलमान। अन मुसलमान एक जाग बेटे वेरे। औरंगाबादेर वात छ। अन जना मन विचारच, महाराज, तुम्ही कुठले? म्हणलं, पोहरा देवीकडचेच। हा, तुमच्याकडे म्हणे एक रामराव बापू आहे। म्हणलं, हो। तर म्हणे, तो कॅन्सरची बेमारी बसवते, कोणता डॉक्टर आहे? म्हणलं, तो MD नाही, MBBS नाही, MS नाही, डॉक्टर आहे, पण डॉक्टर इंजेक्शन नाही देत, गोळ्या नाही देत, दवा नाही देत। 18 रंगेर बेमारी मको। फक्त आवडी ताकद छ ओरे माई, लिंबू, अंगारा आणि धागा। वा, वा, वा। जेन कॅन्सर बेमारी बसारे वाळो डॉक्टर ए समाजेम जन्मेन आयच रे। वा, वा। आज ही समाज कसो चाय? कसो चावच? कोनी क? सेह जकरमा उदत काळो। हा, भाई वा। वा, वा। अंधकारे मवडाळो। अंधकारे मवडाळो। अंधकारे मवडाळो। कवी आणि लागरो तकरणो। करतानी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर दत्ता पवार, इंदूर सामुती पुसद, 101 रुपया भेटी, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ ईश्वर सोमला जाधव, ग्रामपंचायत अध्यक्ष, 21 रुपया, संजय श्रीराम राठोड, कसारपेठ 21 रुपया, नंदू रूप सिंग जाधव 21 रुपया, जयवंत माधव चव्हाण नाईक, दरक सांगी 51 रुपया, विवेक मस्के, मारवाडी इंदूर सामुती 101 रुपया, बीजी राठोड सर, माजी जिल्हा परिषद सदस्य, हाँ, दर सांगी इंदूर सामुती 51 रुपया, अन हमारे बीजी सरे सामुती 101 रुपया भेटी दच, धन्यवाद। पंडित सोमला चव्हाण, माळ आसोली इंदूर सामुती 51 रुपया भेटी दच, भेटी बद्दल धन्यवाद। जयसिंग बाबा गोरक्षण पारत, विकास गोपाळे इंदूर सामुती 51 रुपया भेटी दच, भेटी बद्दल धन्यवाद छ भिया। थोडा वेळ छ, थोडा वेळेम चल जायर छ मनक्या। वा, वा, वा। अरे आपण बापू चलगो। आपणे लार लार जायर छ। जायर छ। अब आवडी पब्लिक बेठी छ। आवडी पब्लिक छ। एवढी याडी छ, एवढी बाप छ। वा, वा, वा। आणि ये माईती केरो नंबर लागच महाराज। आपणेन मालम छ रे, केरो ठेसण कत छ जो। म असो महाराज एक देखो तमार सामने ए सेवा भाया टेजे बोलरो छु। अन नामे सगट कूचू की जे सेवालाल केतु केतु टेजे प्राण छोड दिनो, प्राण। वा, वा, वा। अन उ कतेरो महाराज? कतेर? गणेशपुरेरो। खुरानपुर। खुरानपुरेरो। हा, खुरानपुरेरो समाधान महाराज। वा, वा। जेर नामे माई शक्ति छ। हा। जेर कोकिळा नाई आवाज छ। अरे एक आवाजे सारू प्रल्हाद महाराज, विठ्ठल महाराज, पूरो भारत बंद पडे छ। पूरो भारत बंद। आवाजे सारू। अन वो बाई नाम र लता मंगेशकर। दीदी। आणि एकच गीत गाई। काई गायू? दिल में तुझे बिठा के। केन बिठाई? केन रकाडी? येन जतन किदी। वा, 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 वा। वोर आवाजे सारू। हा, भारत बंद र। बँक निकाल नील करदाचा करन केना केते। पण आवाज वसो चाये। अन मनक्या वसो चाये रे। वा, वा, वा। नाही तो। वलाट छुटी बा तारे नीती समाज, वलाट छुटी बा तारे नीती समाज। ए काम करो। काम करो। कुटेला जपाओ। क्या बात है! वलाट छुटी वा तारे। नीती न समाळ रे, वलाट छुटी वा तारे, नीती न समाळ रे। काम क्रोध अहंकार बाळ रे। ए काम क्रोध अहंकार बाळ रे। तार पुटेलार जपरो का? आंग तुटी आरो आबा। आंग तुटी आरो आबा। आरो आबा। ए भिया सावध रो रे, सावध रो। सावध रो। ए, हा। कनाय काळेरी धड। आहा। वा, वा। एकाएकी के पपड। बोल, बोल, बोल। ई मालम छेनी केन रे। बाबा, बाबा। तरी मनक्या कन घमेंड। हा। तरी अत्रा मनक्यान समजतानी। हावनी रे, जग जग वेगो तरी घुता मारत रोच मनक्या। हमार सामू आपकान सरपंचेर इलेक्शन आयो। आयो। तमार सामूर वात कोनी केरो म। आपणे सामूर एवढी काई परिचय छ आपणे? एवढी परिचय छ। हा। पण आपणे सामूर वात का। हा। अब अनपोच सरपंच बणा दिन्या। अनपोच। अब सरपंचेन खर्चे कम से कम 25-30 लाख रुपया लाग रे। लाग रे, लाग रे। हमार निकाल टांडेवाळ नानक्या मोठे बेस गे। हा। अन काई टांडो बर्बाद करा क लागो। अनपोच देदा। अनपोच देना। देदा। अब अनपोच देना के निवडन। निवडन लिया। लिया। हा। अन आंगा आयो पोळा। पोळा आवगो। अन निकाल लोक मीटिंग बळाय। हा। अन छिपच्या पर जवान जवान बेस गे। हा। आपण क लागो सरपंचेन पिसा बचायचा। हा। आपकान क लागो नानक्या मोटो गणपती। सरपंचे सामुती वेदा क लागो। अब सरपंचे सामू नाक दिने। नाक दिने। अब येन काई करेर? हा, 25-30 लाखेम बचायनी येन। कमीत कमी 10 एक लाखेर तो गणपती। 10 जाय दरे, 50 हजारेर। 40 हजारेर। 25 हजारेर। 20 हजारेर। 10 हजारेर। पाचेर तरी लार रे। ई गणपती लेन गो। 15 दन आंगेती धुंडरो। Second hand Ganpati. अन जत पडीत गणपती छ। हा, 4 वर्षेर सेकंड हँड गणपती देखो। 4 हजारेर लिदो बेटा। हा। अन 11 हजारेर पावती। पावती लका लिदो। अन टांडेर छिपचारू कन देना। हा। अब लोक भी वळखची गणपती कत। हो, हो। लोक भारी हुशार। लोक काई सोपा रेगेच काई? आंग जाय ते लारती सुतळी बाम फोडच। पछ काई तो? हो। अब घोडोई सदेर नचाय दे रे कोनी वायाम छिचार। तू थांब दशक। सुतळी बामेर वात कोकरन केरो छू म। कोनी का? हा। अन पूजा केन की करेन लगाडे? सरपंचेर हाते। गणपती बेटा इलाज क लागो जून। सरपंचेर हातेती पैल पूजा वेदा। लार लार मेंबर ना गांग। सरपंच। पूजा करेन गो। हा। आ पाणी रेड दिनो। बेल चढा दिनो। दूध रेड दिनो। हरियाळी मेल दिनो। हरियाळी मेल दिनो। अन टिकेर थाळी वटा। अन टिको लगार थाळी वटा। वटा लिदो। अन मातेन टिको। दोई भुजेन टिको। कानेन टिको। हा, हृदय स्थानेन टिको। गदडीन टिको। आवा। अन गणपती सुटी कन टिको लगाय। हा, नाभी स्थाने सामू गो। अब नाभी स्थान केलो गणपती। तो एक लोटा तेल बेसच सुटीर गणपती। अब पडीत गणपती। 4 वर्षेर कचरेम बेठो वेरो तो वम बाल बच्चा सगट विचू घर मांड मेलो। आवडा पसारो कर मेलो आवडी सुटीर माई। आवडा टपुरिया विचू बेठो। बेठो वेरो। अन जसो सरपंच टिको लगाय। वसो दणको दिनो। पण सरपंच को कोनी। हा, हातही हानू किदो कोनी। सरपंचन रच नेरूर खिशाम हात घाल लिदो। अन लारेर लोकुन काई कच बेटा हो। कतीज गणपती छे रे। सुटीमच पाव रोज कला। अत्री कळ सोचच वो। ए मनक्या। हा। अतरा कळम सोसे ओर सारू कोनी आयेची। हा, केनी न केनी तकलीफ वतार भडा मन हानू त्रास करत। अरे, आचो सोच। हा, आचोच वच। तार सारू आचो सोचत रे। हा। अरे, वो डॉक्टर छ। आपण पेशंट छा भडा। तू पेशंट छी। हा। नहीं तो एक दन से खतम हेवाळ छ रे भिया। वा, वा, वा। येर सारू गण गोत भाई बन। हा, येती छोडन जरसेक बी छेटी मत र। हा। हा, वोन पकडन र। वोन पकडन र। हा, गाटा पाणी परती विचार करा भडा, पाणी गाटा छोडेनी, गाटा पाणी छोडेनी, जूतरी रारस रावण। तू तो मनक्या छी। तोन कळत र सारी वात। हा, तरी कोनी कळरोच कर। वात कळ। वला छुटी वाळ। ए धीरे। जिंदगी मा गोरेलो। आहा। वा, वा। ए भिया। आवा ना। तारे सारू लोका परोळो। बोल, बोल, बोल। ओला दी रा बाटी, ओला दी मारे। हा, लाकागोर, लाकागोर अंबादास चव्हाण मोजा समाज विक्रारोच, वोन एक करे सारू, 33 कोटी भजेती काई वच। काई वच। वा, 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 वा। ई मन आई। ई यमाई छेई म। काय छ रे? म यम छेई, पिसा देते तरी छेई। म ई चुकीडाम कनाई जलमेती पडो चु। म्हणजे छच काई असो इंग्लिश। मन आव जकोण बोलू चु, गोर बंजारा ई सारको, अन से सारको। म आध्यात्मिक मायरो मनक्या चु। हा, हा। म ई चुकीडाम पडूनी, पिसा दिने काई न दिने काई, हम ठाले कागदेमी खुश छा। का केरो चु? हा। जे जे आपणासी ठावे, तो इतरासी शिकवावे। शहाणे करून सोडावे सकळ जन। एक दनेर वात के दूचून, कार्यक्रम ना आवडतो तो बंद कर दूचू। बरोबरच महाराज। का? हा। हा, ये वाते बदल केर छ मन, ये वाते बदल। जेन पटरो कोनी, हा, वो वाते बदल केर छ मन। हा। स्वामी विवेकानंद महाराज, दशेक वात सांभळे सरीक छ, काने प्ले ती तमार जगता। स्वामी विवेकानंद प्रवचन करो छ, जसो जयसिंग महाराज भागवत करो छ, वसो स्वामी विवेकानंद प्रवचन करो छ। लाखो बाई लाखो मनक्या सांभळे छ, पण एक अतरी सोरियर बाई ओ स्वामी विवेकानंदे पर नजर पड़गी। अन ऊ बाई स्वामी विवेकानंदे कन आई अन ओन कच, महाराज, दशेक कलागो तार प्रवचन कमी कर। कलागो ठीक छ, प्रवचन कमी कर नाको। अन ऊ बाई काई कच, एकच वात सांभळ कलागो, मन तोती वाया करेर छ। सांभळ महाराज, दशेक सांभळ। तोती वाया करेर छ। आवडा विद्वान मनक्या टप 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 रोयन लगो। 8 दनेरो, 7 दनेरो काला कलागो पाणीम चलगो न माती वाया कसे सारू करीची? ए महाराज, ऊ बाई कच, तू अतरा सुंदर छी, जगेम छेनी, तार सरीको आवाज दुनियाम छेनी, तार सरीको कीर्तनकार कती दकाय कोनी, ताती जर म वाया किदी, तो तार सरीको मन बेटा विय, तार सरीको पैदा विय, तार सरीको भागवत करिय, अन तारी याडी नाम जसो बडरो छ, वसो मार नाम बडिय करन वाया करेर छ। स्वामी विवेकानंद वाया कीधो। हा। अब तो 70 वर्षे डोकरान के काई दादा? हा। डोकरी चलगी काई छ? बाटी पाणी सारू। हा, आधार चाच नात्या। पण स्वामी विवेकानंद ओ बाईन के, सांभळ याडी। ए या। वाया विय कना, बेटा विय कना, मोटो विय कना, भागवत वाचिय कना, तार नाम विय कना, वो ताणु दोई समाप्ति वच क लागो, तोन बेटा चावछनी, तोन बेटा चावछनी, आजेती तू मारी याडी, म तार बेटा। वा, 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 वा। ई शक्ति रकाडो र कन। हा। ई जत्ताणो शक्ति रेनी। हा। वत्ताणो हमाम बदल वेनी, बदल। गुरुवर्य जयसिंग बापू गोरक्षण संस्था पारद 31 रुपया आणि पंडू नायक हमारो हरिभक्त पारायण, पंडू नायक, रोडा, एंदुर समुती 51 रुपया भेटी मळच, धन्यवाद। नानक्या सो भजन लुचू अन तमार चिठ्ठीर अपमान करूनी। उठो जवानो, नींद जगाओ। उठो जवानो। उठो जवानो। उठो जवानो, नींद जगाओ। देशेरी बानी रकाडो रे, उठो जवानो। हा। ए नींदे जगाओ, देशेरी बानी रकाडो रे रा। अरे आज तो हम गेरी निंदेम सुतेचा। हा। आलिशान सुतेचा। हा, गादी गलीचा प छा। पण जेर गरीबेर छोरा छा। हा। बाउंड्री प छ रे, बाउंड्री प। वा, वा, वा। छातीन गोळी छ। हा, वा, मोतेर झगडरो छ मोथेती। अन भेनेन फोन लगारो छ बाई। हा। सवार दवाळी छ, म आऊचू। आऊचू, आऊचू, 10 वाजता पूच जाऊचू क लागो। म तार कन आ जाऊचू बाई। हा, बाई हरिकेम आवगी न भाई ओवडती निकळे। एवढी ती भेन करीच, मार भाई आरो छ। हा। अन भाई तो बाउंड्री प छ। छ। जना। हा वा। क्षण भरेमा गोळी लागी। वा, वा। मारी देशेमा रोडी पडी। बोल भाई, बोल। भाई छोडगो सागी भेनेन रे। उठो जवानो, रे, उठो जवानो। भेन वाट जोरी, मार भाई आवच करतानी साडी माडी तयार कीदी। हा। अतराज पॉइंट सांभळो, बाउंड्री पर छोरा र। हा। अत वत गोळी लागी, सारी अडोटाईस वेगी। हा। अन जना भेने सारू साडी लायेर छोड दे। काई लाय रे भिया, काई लाय समाजे? शोकेस पेटीमा भाईन लाय। वा, वा। आनंदेरा दन दुखेमा बिताय। बोल, बोल। मरण देशेन जारो रे। उठो जवानो, उठो जवानो। अन जसो घरे कन शोकेस पेटी आई, हा। भेन गदड़ी मुंडी नाकन वत देखच तो माई बंदूक लगातानी पोरी लारे छ, अन भाई प्राण छोड दी। वा, वा। आपण तो आनंदेम छा रे, हा। पण जवान लोक पिस्तौल लेन, वत गोळी लेन, हा, हा। बाउंड्री प चढ रे छ। वा, वा। कारण तमने केर छ, हा। छोरा एकच मांगो। हा। अरे एकच मांगो। एकच। पण लाल मांगो, लाल। वा, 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 वा। आप काई काई मन करो छ। हा। ए एरियामा 30 ते 35 वर्षेती फररो छु। हा। हा। लाल मांगो, लाल। लाल। असो लाल मांगो छ। हा, पृथ्वीरो मोलज वेदा। अरे लोक पिसा मांगच, धन मांगच, चांदी सोनो मांगच। हा, हा। पण मार मनेती अनिल महाराज तमने केदच, हा, वा। संपत्तीपेक्षा संतती मांगो। वा। एक गाव काई संतती घटगी नी। हा, तो संपत्तीर घाटो छे रे। कत घाटो पडत? आत मोठेपणा वच, म मोठेपणा करूनी। कर मत। कई मत, वात केदने म्हणजे फेल वे जाव। करतानी अंडरग्राउंड वात रखा। आणि लोडबा चव्हाण, आमटी टांडा सरपंच साहेब 101 रुपया, बंडू चव्हाण आमटी 51 रुपया। बस आखरी टूक छ मार अन ओतराम सावध करा। का केरो छु म, मोटेपणा काई कामेर छेनी। हा, हा। बणेर विय तो। हा। हा, देशे सारू बण। बण। बणेर विय तो। हा, गामे सारू बण। समाजे सारू बण। हा। कारण एक टूक लू छु अनिल महाराज, अब तमार टांडे माई नाम करना कोई। भजनेती वेरो य। हा। पण मार टांडे मातानी देखो 5-10 लोक। 5-10 लोक। जत टांडो छ, हा। अंगारी घरे माईती सदर लागच मनक्या। वा, वा, वा। टांडे माईती सदर लागच। हा। अन जना जना तालुका मा आवच। आज मारे टांडे माई पाचसगरे वस्ती माई सेवादास महाराजेर जयंतीन कम से कम 11 लाख खर्च आवच, पण पिसार मोल छेनी। छे, कारण एक कू छु, मत कर जोरे अभिमान काढो। मत कर जोरे अभिमान काढो। मत कर जोर अभिमान काढो, शांत मारे समाजेर। मत कर जोर अभिमान काढो, शांत मारे समाज। अरे टांडेरो फक्त आदर्श बणन देख। हा। आज रामराव बापूर प्रसाद मळच। वा, वा, वा। आदर्श बणा टांडेन। हा। नाईक साहेबेर सपनो साकार वच। वच। कवी अनिल केरो हळद्यावाळो। वा, वा। भगवानेती लगाओ जिवाळो। बोल, बोल, बोल। ए धिये। आहा। मत परे सवल दो। मत करे सवल अभिमान काढो। सेवालाल भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवा।